अरे बाबू, अरे सुनो दादा हो, कहा बाबा, अरे कहाँ जाता रहो? अरे सब यहाँ चर्चों में जाता नहीं, आज क्रिसमस न मनाओ जाता। अरे हमारो के ले चलो ना हो। चलो बाबा चलो, तू चलो। चमकल तो रैया भैया एगो बात बतावेला। चमकल तो रैया भैया एगो बात बतावेला। हम लोगवन के उधार के एगो राह दिखावेला। हम लोगवन के उधार के एगो राह दिखावेला। पापू में सब लोग महरत रहे न कोनो ठिकाना हो। एने ओने भटकत रहले पहले न कोनो महनवा हो। पापू में सब लोग महरत रहे न कोनो ठिकाना हो। एने ओने भटकत रहले पहले न कोनो महनवा हो। यीशु राजा मुक्तिदाता जीवन बचावेला। यीशु राजा मुक्तिदाता जीवन बचावेला। हम लोगवन के उधार के एगो राह दिखावेला। हम लोगवन के उधार के एगो राह दिखावेला। दुई हजार पहले भइल बा प्रभु यीशु के जन्मवा हो। एगो दूत मरियम से कहले मान लो हमरो कहनवा हो। 2000 पहले भइल बा प्रभु यीशु के जन्मवा हो। एगो दूत मरियम से कहले मान लो हमरो कहनवा हो। मुक्तिदाता पैदा हुई है कहीं सुनावेला। मुक्तिदाता पैदा हुई है कहीं सुनावेला। हम लोगवन के उधार के एगो राह दिखावेला। हम लोगवन के उधार के एगो राह दिखावेला। अरे बाबू, अरे सुनो दादा हो, कहा बाबा, अरे कहाँ जाता रहो? अरे सब यहाँ चर्चों में जाता नहीं, आज क्रिसमस न मनाओ जाता। अरे हमारो के ले चलो ना हो। चलो बाबा चलो, तू चलो।